देखी महीना ठंडा के होखे हां जी धर्मेंद्र भाई जितेंद्र भाई अब बलमुआ प्रदेश में होखे परदेश परदेश मेहरारू के ना बोका के तो पिया प्रदेश में होखे हां शीतलहरी गिरत होखे हां जी खिड़की के पाला टूटल होखे घर के ना बोर के पेड़ के खिड़की के पाला टूटल होखे यस यस कुहा खिड़की में हया के रजाई पर गिरत होखे हां जन्य बेन हाय रे दशहरा बीत गई हाय रे लंगड़ छ दीपावली बीतल हां छठ बीतल गंगा स्नान बीतल हां अंतिम में मेहरुआ सोचल कि अब ना आई अब नाई लौड़ा के तो रोज रोई रोई के बलमुआ की हम फोन कर तरीका कहता का कहतड़ी कायदा कायदा रुपया रुपया रात दिन रुपया के चक्कर में पड़ल बाड़ो एने सोना दहा तो ओने कोयला पे छापा मारले बाड़ो सोचनी की दशहरा में आइब दुर्गा जी देखाइब चरखी पे चढ़ाइब गुरही जिलेबी खियाइब हां कौन जिलेबी गुरही जिलेबी कौन जिलेबी गुड़ के जिलेबी हो कही की तबो ना आइल सोचनी की दीपावली में आइब दिया बत्ती बरती एगो दिया ताखा पर रखती एगो दिया राखा पर रखती एगो दिया खूंटा पर रखती एगो दिया लंगड़ के मुड़ी पर एगो दिया बुरुनी के कपार पर बादल आर्मी गांव पर नहीं है ड्यूटी में है मैं प्रार्थना करता हूँ दुर्गा माई से देश रक्षक वो लोग बर्फ में ठंडा में रहते हैं तब पूरा देशवासी चैन के सांस लेते हैं धन हो माता पिता जी ने अपना पुत्र को पोस पाल करके देश की रक्षा के लिए वैसे देश रक्षक के मैं बार बार बादल भैया के हार्दिक प्रणाम करता हूँ बाकी दीपावली में भी ना आइल हां ए राजा जी हां रानी जी अब तो जाड़ा के मौसम आ गइल बा ओ यस रउआ जल्दी से बाहरा से घरे आ जाई आई भाई अब तो रउरा बिना रजाइयो नइखे गरमात रजइयो नहीं खेकर मार मेहररुआ कहल के जाए दादा डुमरी गुलरी के फूल भइल बड़े हमारे सुनो भाई कोर से करेंसी नोट के बारिश हार्दिक हार्दिक प्रणाम है पद प्रतिष्ठा परिवार देश रक्षक देश के सेवा करके ले अपना फुलवारी लगा के दुनिया से चल गई ले कहे का भाव बा क्या भाव बा आए हाय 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 देह गरमावे न रजइया देह गरमावे न रजइया पिया भइला गुलरी कहो देह गरमावे न रजइया देह गरमावे न रजइया पिया भइला गुलरी कहो युवा नेता रवि राणा जी बड़ समाज सेवी बहुत बहुत के पुरस्कार हमारे भैया को से पुरस्कार पाने हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहे के भाव बा अरे गिरे बड़ी पाला भाला गिरे बड़ी पाला भाला भोकता करे ए सोनू भाई अरे बाबा के बड़ी सेवा कर रहनी जाए दी परिवार के मतलब यही होला ई फल तारा के मिली गिरे पड़ी पाला भाला भोकता करे में सारी न बदनवा भइल कुल
गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइल कुंवर कहो देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइल गुलर कहो कहत रे राजा एक करे जा अरे का होई हो धन संपत्ति रह के का होई ठिठुर ठिठुर के मरतनी राणा भाई देखी हम मेहरारू ठिठुरेली त कैसे करेली सब का होई दतुली आई बोले तेरे लौंडा का तारा काहे कवनी करनवा न यइल पिया काहे कवनी करनवा न यइल पिया लगे भीतर से पाला भुलैल काहे कवनी करनवा न यइल पिया लगे भीतर से पाला भुलैल पिया जितेंद्र भाई हमारा आरजेडी परिवार धर्मेंद्र भाई हमारा भैया को से बड़ी बड़ी के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बा काहे कवनी करनवा न लइल पिया लगे भीतर से पाला भुलैल पिया आर ठिठुरी ठिठुरी रोजा काटिला विपत्तिया तारक भाई हमारा मुन्ना भाई के भाई बहुत बहुत के पुरस्कार हार्दिक हार्दिक भगवान बनले रही अरे ठिठुरी ठिठुरी रोजा काटिला विपत्तिया कौन सवतिया में कोइला तू भू देह गरमा वेन रजैया देह गरमा वेन रजैया पिया भइल गुलर कहो देह गरमा वेन रजैया देह गरमा वेन रजैया पिया भइल गुलर कहो
हमारा बोर्ड सेक्रेटरी भाई की ओर से पुरस्कार हार्दिक हार्दिक अंतिम पद कहो हे डोका बाबा दतुली 71 के अब नाई बो डोका भैया मेहरारू 71 के अब नाई बो तू हमरा बुझा कोई नहीं बजा दो बुझाते की जड़वा ले बीती हमरा के जड़ जाता न लागो तले बीती रे जड़ जाता न लागो तले बीती रे शीतलहरी रिजल्ट अपन दे बीती रे जड़ जाता न लागो तले बीती रे शीतलहरी रिजल्ट अपन दे बीती रे सुदर्शनवा के बिगड़ो रहनवा लंगड़ चचा आर लागे सुदर्शनवा के बिगड़ो रहनवा आर पछुआ पवनवा करत बा फजू देह गरमावेला रजैया देह गरमावेला रजैया पिया भइले गुलर कहो देह गरमावेला रजैया पिया भइले गुलर कहो तो हमनियों के जितेंद्र भैया समय समाप्त तो होइल तक कहते कहते चले के वही पूरा न लई याद लंगड़ चचा लागी हो खाए पकम खा जाई वही लबा खाए पकम ध्यान दे काम कि नारी के करनवा भर धरी बनी कैल जोगी आयर बनी कैल जोगी हो नारी के करनवा भर धरी बनी कैल जोगी आयर बनी कैल जोगी हो राजपाट दिहल विसारन होरा हे रामा हो राजपाट दिहल विसारन हमरा सुनो भाई अपना बाबा के अंतिम आज अंतिम विदागी में बहुत रुपया लुटाओ तने सुनो भाई पद प्रतिष्ठा बना रहे यही कामना कर ले कि कहो राम भजू राम जी कन्हैया घन श्याम जी कन्हैया हो फिर हमरा आर्मी बादल हमरा सुजीत जी सीआरपीएफ दोनों भाई की ओर से दोनों भाई ड्यूटी पे हैं पैसा मिल रहा है धन रे परिवार पद प्रतिष्ठा बना रहे यही कामना करब राम भजू राम जी कन्हैया घन श्याम जी कन्हैया हो एही नैया लई है बेड़ा